ज्यापु समाज यलया 32क्वःगु दँमू ज्या शनिबार जूगु दु। समाजया नायः सन्तमान महर्जनया सभानायःसुइ जूगु ज्याझ्वलय् दँमू ज्याया उलेज्या 40गू त्वाःया देय् थकालि मनमाया महर्जनं यानादीगु खः। झी ज्यापु समाजया उपाखें गु ज्यापु समाजया निरन्तरता निमन्त्रणा आकर्मि झायादीपिं झी मू पाहां जुल, विशेष पाहांपिं, जातीय खलः पुचः, अले विभिन्न संघ संस्था, झी मानर्थ दुजः, परिण दुजः, झी पूर्व नायः जुपिं प्रदेशया झी ई दुजःपिं सकलसित सुभाय् देछानाच्वना। नापं जि ई म्हिगः तिनि थ्यंगु जुल, अस्ट्रेलिया वनाच्वनागु, व नं अस्ट्रेलिया नं जि 2 वर्ष न्हापा हे वनेमाः, तर थ्व लास्ट वर्ष जुइधुंकूगु दनि वये माली धकाः चाहिँ मचाया ग्रेजुएसनय् वनाः म्हिगः तिनि थ्यंकः वयागु जुल। जिगु अनुपस्थिति, नायःया अनुपस्थिति नं गु काबा कयाः झीगु कार्य समिति पासापिन्सं चाहिँ थुलि भव्य व सभ्य तरिकां थ्व ज्याझ्वःयात ताःलाःगु जुल। अय्‌जुयाः जि ज्यापु समाजया हैसियतं व कार्यदल व झी कार्य समितिपिन्त नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नापं थथे हे झी हौसला, झी सहलह ब्याख्या न्ह्याःवनी जुइ। आवंया दिनय् अझ सक्रियताका साथ एकताबद्ध न्ह्याःवनीगु वचन बिसें थौंगु ज्याझ्वलय् आकर्मि झायादिल, शोभा बढे यानादिल, यक्व यक्व सुभाय् बिसें। बालकुमारी जगतया माता शरणं वया जिपिं थःपिन्के, शरणं वया थःपिन्के जिपिं शरण कयाब्यु बालकुमारी। मुजुरी गया तसहिला जैम सकल प्राणी दक्वसित स्वइम बालकुमारी जगतया माता शरण कयाब्यु जिमित थन। अनाथ अज्ञानी बालकपिनि वइगु शरण थःपिन्के खना। हे भगवान बालकुमारी शरण कयाब्यु थःपिन्के खना। ज्याझ्वलय् बागमती प्रदेशया मुख्यमन्त्री इन्द्रबहादुर बानियाँ, यल महानगरपालिकाया मेयर चिरिबाबु महर्जन, नेवाः देय् दबूया नायः पवित्र बज्राचार्य लगायतं समाजयात दँमू ज्याया झ्वलय् भिन्तुना देछानादीगु खः। ज्याझ्वलय् नायः सन्तमान महर्जन, वरिष्ठ न्वकू सबिना महर्जन, प्रथम न्वकू मोहन व्यञ्जनकार लगायतं समाजया ज्याखँया बारे नवानादीगु खःसा ज्याझ्वलय् विधागत रूपं सम्मानया ज्याझ्वः नं जूगु खः।